कर दिलिए भाईजी। अब गली कुची रह गेले भैया। अरे गली कुची साफ करो ये हमारा काम है। गली कुची साफ करो यही तुम्हारा काम है। अरे गली कुची साफ करो ये हमारा काम है। गली कुची साफ करो यही हमारा काम है। अरे चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हट के चलो बाबू साहब हरिया मेरा नाम है। हरि मेरा नाम है जी, हरि मेरा नाम है। हरि मेरा नाम है कि हरि मेरा नाम है। हरि मेरा नाम है जी, हरि मेरा नाम है। हरि मेरा नाम है कि हरि मेरा नाम है। चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हट के चलो बाबू साहब हरिया तेरा नाम है। गली कुची साफ करो यही हमारा काम है। गली कुची साफ करो यही तुम्हारा काम है। यही हमारा काम है जी, यही हमारा काम है। यही तुम्हारा काम है कि यही हमारा काम है। यही हमारा काम है जी, यही हमारा काम है। यही हमारा काम है कि यही हमारा काम है। चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हट के चलो बाबू साहब हरिया मेरा नाम है। अच्छे चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हट के चलो बाबू साहब हरिया मेरा नाम है। अरे जात कवारा छोट हो ना रात कवारा मोट है। कबरा छोट हो तो बात कबरा मोट है। जात कवारा छोट हो ना रात कवारा मोट है। कबरा छोट हो तो बात कबरा मोट है। अच्छे चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हट के चलो बाबू साहब हरिया तेरा नाम है। अच्छे चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हट के चलो बाबू साहब हरिया मेरा नाम है। हाँ। ए हो। हाँ। साफ करल भए गेलो। की कल हो? साफ करल भए गेलो। एक बात जाने छो, जब हरिदास के सुजागंज बाजार साफ भए जाइ छै, जाने छो हरिदास सुजागंज बाजार में पहले शराब पिए छै, एकर बाद हरि अब चले छै अपना भवन के। तोरा पता छो ने? ई तोहर बाप के राज छियो। हे हे। ए हो, चलो जाम देख के बोललकै यो। सुन ले, एक बात कह दै छियो की कल होई बाप के राज छियो। हे हे, सुजागंज हरिदास के नाम से रजिस्ट्री छै, तू जाने छो ने? चलो जाम देख के बोललकै यो। आरे ना सरे चा राबै छै हरि जी सुजागंज बाजार हो। काला में हरि जी। तारा बाप या तैना हरि जी। हर महात्मा रहते न हरि जी। सुजागंज बाजार सिया राम हरे। हरि नाम बोल भगवान हो जन हरि। अरे पिए रे भाई के हरि जी हे रे तैयारी रे। हरि जी पहला गई हो तैयारी हो। अजुदीना चलै न हरि जी। अजुदीन जल न हरि जी। अजुदीना जैतै न हरि जी। अजुदीन जन हरि जी। सुजागंज बाजार हो, सिया राम हरे। हरि नाम बोल भगवान हो जन हरि। रे, इस बाजार में जो कलाली वाला था, कहाँ था? अरे सला लेके सला ए की बात? चलो ने जाम देख के नखरा करे छो। के की बात छै से है? जब अतः अपने। की कहल का तोरा? कहलकै तो के छै तोर मौसी ऊ। कते है? घर में। तू जाने छो ने, तोहर बहन हमरा मौसी हेता हैं। हे सुगेरे ला। आ कट्टा बेसी पी लेलिए, गरमाबै किया छो? स्वामी। हाँ हरिनिया। सबसे पहले बता दै छी। बोलो ने। डोम ढेरकार कतौ बसल हेतै तऽ देखे हेबै लड़ाइ दंग होइते रहै छै। अहाँ सब जानै छियै तोरा आरके तऽ लड़का छेबे के लगा हरिणिया, एक बात कहते छियो, अपना मुंह से ई बात नहीं बोली हो। ध्यान नहि देबै आ डोमा डोमिनिया जतऽ रहै छै धरकारी रहै छै, गायल गरोज मारि पीट अपनो मुठा बाजार करते रहै छै। हरिणिया, तू अपना मुंह से ई बात क्या बोले छी? स्वामी। हाँ हरिणिया। ई जे दारू पी के सबके जमा करने छौ स्वामी। हाँ। हेबे लाइट के बंद कर ने दे। एगो मोटरसाइकिल वाला 112 पर फोन कए देतो। हे हे हरिणिया। हाँ। तू जाने छो, हे हे कोई थाना पुलिस सब जाने छे हरिदास के कि हरिदास अभी लेस छे, हरिदास जाय रहले ये। देखे छो कमा कमा के सब मकान आर बनेलकै ने, सब दिन तू झोपड़िए में रहबो। की कहलो? चलो स्वामी। हाँ, कतऽ जेबो? मरल बाबा से बांस मांग लेबे ठेंगा नगरी में। तू दोनों जे रहो भोर से घर पर त बांस नहीं लाबल हो की? हमरे टा के खाइ छी। सबके ठिका हमरे छो। जल्दी चलो स्वामी। अच्छा ठीक करन, कंट्रोल करन। हाय। हाँ। कंट्रोल का के, कंट्रोल का के। स्वामी। हाँ हरिणिया। जल्दी चलू। आते ए हो भागल जे जाई भैया बाबू भैया। जाई भैया जाना हो नगा। अने हो, ए हो भागल जाई भैया जी हो। ये स्वामी ना आता ये। स्वामी। हाँ हरिणिया। या घर भरल बाबा के लागे छै हाक दियो। ठीक छै हरिणिया। छन हो ए मालिक। ए लखन मरल। छोन हो। की बात छै हो? भैया, जब इनका दरवाजा पे अइबै कि जे एकदम सुतले रहबो। तोरा कोन काम छै बोलबो तब ने। भैया, जब आबै छै, सब आदमी देखियो बाबा, एकर चर्बी देखो कते मोटा छै, खा के सुति रहत, खा के सुति। ए तोरा कोन काम छै, कथी ले चिल्लेलो ये? भैया, हम सब गरीब आदमी छियै भाईजी। हाँ। हमरा आरके तऽ काम धंधा करे पड़ै छै, तोरा जकाँ राजा थोड़े छियै सुति रहबै कल बचवा के। तोरा की चाही? मालिक, आइ दूगो बांस काटबो। दूगो बांस? हाँ बाबा। पैसा छ? हाँ भैया, हाँ मालिक। पैसा छ तऽ लाबऽ, पैसा लाबऽ तब देबऽ दूगो बांस। बाबा, बड़ा खराब बात कह देबै, झूठे से पैसा डोम धरकार से मांगे के जरूरी छै। ए खराब की करबऽ, तोहर कर्जा खेलियै जब की? एकरा गाम में बसल छियै, एकरा यार खत्ता पर बैस के रहै छियै, सुगर माकर सब जाइ छै एकरा खेत में, ई हमर मालिक छियै, एकरा पैसा मांगना चाही? पैसा छ तऽ बांस ले, नहीं छ तऽ एक बात सुन ले भाईजी, सुन ले कनिटा, एक रति के प्रश्न छै भाईजी। हाँ। तोहर बुढ़ा जे रह, बुढ़ा बाबा। बुढ़ा बाबा के हमर बाप? जी। छेबे के लख मरि गेल। छ की छ की गेलो? ओ तऽ चलि गेलै। बहुत दिन से बड़का के भेंट नहीं भेलै। आहे रे। एक बात सुन ले। हाँ। जब आवे रहे हरिदास बांस ले भैया, हाँ। तो बाबा कहियो नहीं कह रहे हरिदास पैसा दो, बुझलो ने? हरिदास का ऑर्डर है कि हरिदास जिस बीच में बांस काटना है काट लो। अरे बाप रे। के लेकिन हमर- तू ओकरे बेटा छो, एक नंबर कंजर छो। ए खंजर ने रहे लोग, खंजरी करके लोग घर में काम बनबे छे। भाईजी। तोरे दुकान में- हाँ। ए हो, लोग कंजरी कर के घर बकाला आ बाल बच्चा का पोसे छै, कंजरी के का पेट का पोसे छै, पेट देखो। भाजी, हाँ। पेट पर कंट्रोल कर हो ना, स्वास्थ्य अच्छा रहता। ई कंट्रोल है वाला नहीं छे। हैं? ई कंट्रोल है वाला नहीं छे। ठीक छे भैया, छाली और खा और करकरा एने सुन ने। हाँ। दूटा बांस दे भाईजी। तो पैसा के याद में भैया, फिर एक ऑप्शन करी टाका आबि गेल। की? भैया, तोहर बापे दादा हमर कर्जा खा के मरि गेल। तोहर कर्जा, तोहर कर्जा ए हो हमरा जते बियाह शादी भेलो, हाँ। सब में हरिदास सुप्ती मौनी डगरा कोनिया सब देलियै। आहे रे बाप। एक रुपया नहीं वापस भेला भैया। सब दिना बीट में बांस कटेलकै आ तू या हमरा से पैसा मांगल हो। अच्छा ठीक छै ने, सुनो। बोलो ने। दूगो पाँच हम दै छियै तोरा। ठीक छै भाईजी। अच्छा बेच ए के पूरी हेबे लए के जाइ छै, पूरी लेबह तऽ घर लए ला, घर में बाल बच्चा खेतऽ। सुनो ने भैया, सब आदमी खा के उठते, एकर बाद हरिदास खाइ छै। हेने सुनो ने। हाँ भैया। तो दूगो मांस हम दै छियै तोरा। हाँ, बोलो ने। आ बेच के अइहो तऽ हमरा तू दए दिह। ठीक छै भैया, बेच के अयबह तऽ अवश्य तोहर टका दए देबो। हेने सुनो। बोलो ने। हमे मर्दना के बांस काटे लए नहि दै छियै। बाबा, कते उम्र हेतै तोहर? 10-5 साल। हिनका से कनिटा बात करहो अलग में ले जाके। हमे तऽ ठीके कहै छियै बाबू के। ए हो बाबू, हम मर्दना के बांस काटे लए नहि दै छियै। कम से कम बीट में मर्द आइ तक बांस काटलकै भैया कि जलानी काटलकै? ई बात एकरा से हिनका से पूछ लो। हमर नियम छै कि जाने छो? हाँ। हमर नियम छै, अगर मर्दना बांस के बीच में जाइ छै बांस काटे लए। एने सुन, एने तोरा भीतर के बात हम जानै छी। की? तू बुझै छो हरिणिया छै संग में। हाँ। हरिया के द्वार पर बैसा देबै, एकरा लए के हम बांस काटे चलि जेबै। हे मर्द रे, कथी ले तू लात मुका खेबो झूठो से? भैया, ई सब काम नहीं करियो गंदा फंदा वाला। हमे तोरा कह देलियो, हमे मर्दना के नहि दै छियै काटे लए। भैया, कनिटा एहि सब पर सिस्टम में लाबो। जमींदार छो तऽ गाम गाम में लोग के एना नहीं करहो। हम सब गरीब आदमी छियै भाईजी। गरीब रहे या अमीर रहे, हमे मर्द के नहि दै छियै काटे लए, हम जलानी के दै छियै काटे लए। तऽ भैया, एक ऑप्शन सुन ले, तनी टा के ऑप्शन छै। की? भाईजी, केओ समाज में जे शादी होइए, हाँ। चाहे लड़का के हो, यानी कि लड़का में तऽ नहिए ने मरवा होइ छै, लड़किए में होइ छै। लड़की में छै। जे लड़की के शादी होइ छै भाईजी, हाँ। उनका सब भाई बहन मिल के हाँ। जाइ छै बसबार में, हाँ। तऽ हुनका से एक छो दियाबै छै भैया, बाकी बांस मर्दे काटे छै। वृंदावन बिहारी लाल की जय। ठीक छै ने, सुना। हाँ। तऽ कागो बांस लेबह? दूगो? हाँ भैया। एगो ई बीत भेलौ। हाँ। एकटा हे ई बीत भेलौ, दूटा बीत वही लाइन में छै, तीन गो बीत छै। ठीक छै भाईजी। सूरजा का डाबा डारा हो चललो, चली भेलिए सूरजा गजबा बजा हो। हो एक धाम पर। सारा हो धापई तेसर धापा सुरजा गजबा बजा हो राम। एक धापा चललै नहरिया। धपना दो सरय चललै। घूम गेलै हो सुजा हो गाजा पा बजा रहेरा। झुमिए में गेलन बाबू सा ए दुर्जा गंज हो बजारा हो झूमला। झूमी गेलियै हो सुरदा गंज बजा भाईजी एह सूजागंज बाजार लागे छे भैया। अब सबसे पहले सूजागंज